चल हा। Hello, hello. चल हा। आज जय जननी ज्वालामुखी, अउ सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता, भर सभा दरबार। अरे भरे सभा दरबार शारदा। हेलो। कि पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ पे विराजो मैया, राग 36 गाऊं मैं। चल हा, चल हा। भाई घनश्याम, ए घनश्याम, घनश्याम, वाह रे, अभी आए हमन ला दूनों भाई ला ये मंच में आए 1 मिनट घलो नहीं होहे, अउ एला देख कैसे जबर्री मारत हे। वाह रे घनश्याम, भाई घनश्याम, ए घनश्याम, सियान मन सही कथे, लात के भूत कभू बात से नहीं माने, लाठे लाते के भूत हे, तैसे लाते। ए घनश्याम! बोल बजरंग बली माता की जय। काय कहे जी? बजरंग बली माता। ए! मोला ये बताओ दाई हो, तुंहर गांव में कुछ गणेश भगवान वगवान मढ़ाथे त बजरंग बली माता की जय कथे? ए भाई घनश्याम, ओए। मैं जगह जगह घूमे हों, फिरे हों। जगह जगह घूमे हस, फिरे हस। हाँ। ए गांव के जगह ले फिरे हस? ए! मैं वैसने नहीं बोलत हों। कैसे? अरे जगह जगह घूम के देवी मन के नाम ला सुने हों का जी? सुने हस? का का नाम सुने हों जानथस? का का सुने हस? दुर्गा माता, दुर्गा माता, काली माता, काली माता, लक्ष्मी माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता, सरस्वती माता, शीतला माता, शीतला माता। अतका माता के जयकारा सुने हों, मगर ये बजरंग बली माता के जयकारा नहीं सुने हों। अउ मोला ते ये बता, ये बजरंग बली माता के जयकारा ते कहाँ ले बोलाए सीखेस कथों? ए! ते बजरंग बली माता ल नहीं जानस भैया? नहीं। ए नान नान रेमट पोंछे ल नहीं जाने ते मन जान। हुआ। भगवान कसम हे बरफ चुतरे ल नहीं जाने ते मन जान। ए, घनश्याम! ओए। ये का बजरंग बली माता के जयकारा बोलास ते हा? मैं काय कहेंव तेला समझ नहीं पाए आनंद भैया। काय कहेस? मैं काय कहेंव तेला जानथस? ये बताओ आनंद भैया। काय घनश्याम भाई? बजरंग बली के माता कोन हरे? बजरंग बली के माता कहेस ते हा? हाँ? बजरंग बली के माता अंजनी हे मोर भाई। त मैं काकर जय बोलाहूँ बड़े भैया? काकर भाई? मैं अंजनी माता के जय बोलाहूँ भैया। वो कैसे? बोलो बजरंग बली माता की। मतलब दूनों ल एक साथ जयकारा बोला दे। एक साथ जय बोलाहूँ भैया। एक तीर से दो शिकार। एक तीर से दो शिकार करे हों मैं। भाई घनश्याम, ओए। भारी चतुर हस यार। मोर असन चतुर रबे ना। हाँ भाई। एक ठन छट्ठी का 10 ठन छट्ठी ल नाथ। ऐसे? हाँ। मैं कहाँ एक अंते तंते जय बोला के वो मोला मार खवही कहत रहेंव भाई। ओ, मोर कहेंव तेला समझ नहीं पाए आनंद भैया। अच्छा। हो। भाई घनश्याम। ओए। एक बात बता। कैसे? इहाँ के आनंद ला देखत हस? आय? इहाँ के आनंद ला देखत हस? त मैं तोला रोज देखथों बटवा। ए! ओए। मैं मोला तोरो नाव तो आनंद हे का? मोर नाव आनंद हे, लेकिन इहाँ के आनंद ला देख के हों। ऐसे कही? नहीं समझेस? हाँ, हाँ। इहाँ के शोभा ला देख के हों। शोभा ला? हाँ। 150 रुपया दे रहेंव भैया। अच्छा। चोकन निकले पहिली एक बाटल लानबे करे हों, अब भी पता नहीं हो शोभा। ए, श्याम! वैसने वाला शोभा, वो नाम वाला शोभा नहीं कहत मोर भाई। हाँ? इहाँ के छट्ठी कार्यक्रम में आए हे ते आनंद, उमंग, उल्लास ला देख कहत हों मैं। सही बात हे भैया। अतका दूर ले हमन दूनों भाई आए हन, हाँ। त फेर इहाँ के दाई ददा के दर्शन ला पाए हन भैया। भाई घनश्याम, ओए। ये मन काय जानथस? कते मन ह? ये जतका बैठे हे ते मन हा जी। ये मन मुड़ी मुड़ी दिखत ते मन ह। वाह। तुमन का हो वो? ए! ओए। ये तो मुड़ी मुड़ी दिखे रे। आय? इहाँ जतका बइठे ते मन ला कहत, वो खड़े हे तहू मन ला कहत, काय जानथस ये मन? ये मन काय भैया? नहीं जानस? हाँ? ये मन गंगा हे मोर भाई। ये मन गंगा हे? ये मन सब गंगा हे। ये बइठे हे ते मन गंगा हे? हाँ, ये जतका बइठे हे, खड़े हे ते सब गंगा हे। साल, स्वेटर, कदे कदे म नूट के जात ते मन गंगा हे? सब गंगा हे मोर भाई। सब गंगा हे? हाँ। अउ वहाँ पाछू तन बिक्कट वहाँ अंडा चीला खात ते मन काय हे गा? वहू मन गंगा हे। वहू मन गंगा हे? हाँ। अउ यहाँ दे जम्मो यहाँ दे पल्ली में बइठे हे ते मन ह? यहू मन गंगा हे मोर भाई। यहू मन गंगा हे? हाँ। अउ यहाँ दे तन पूरा चौरा में बइठे ते मन काय हे गा? इहाँ जतका दिखत हे तोर आँखी भर, नजर भर, हाँ। इहाँ सब गंगा हे मोर भाई। ई मन सब गंगा हे? हाँ, सब गंगा हे। एक बात बता आनंद भैया। काय घनश्याम भाई? ये आगू म चरचर ले बइठे ते केहे तेला मैं समझ गेंव, ये मन गंगा हे। ये मन हा। अउ यहाँ दे तन बक्सा तन मेछा वाला बइठे तहू मन गंगा हे गा? ए! इहाँ जतका बइठे, जतका तोर आँखी म दिखत हे, सब गंगा हे मोर भाई। बोलो मेछा वाली गंगा की। ए! वइसने गंगा नहीं बोलत हों रे। कइसे? ये समाज रूपी गंगा हे मोर भाई। अच्छा, समाज रूपी गंगा। हाँ, ये जतका बइठे संत समाज रूपी गंगा हे। हाँ। ई मन हा? हाँ। एक काम करते हो का भैया? कइसे घनश्याम भाई? मैं काली बिहना कन अब्बड़ ठंडा लागिस ना। हाँ। तहन नी नहा हों गा। अइसे का? एक आध झन ऊपर कूदते हो का? ये कूदे वाला गंगा नहीं होय। ये कूदे वाला गंगा नहीं होय। हाँ। मैं समझ गया हूँ भैया। अब काला समझ गेस रे? ये बूड़े वाला गंगा हे गा। भाई घनश्याम, ना ये कूदे वाला गंगा हे, ना ये बूड़े वाला गंगा हे। कइसे? ये समाज रूपी गंगा हे मोर भाई। सही बात हे भैया, ये समाज रूपी गंगा हे। त कइसे? अउ एकरे दर्शन पाए बर हमन ये गांव में आए हन। ओतका दुरिहा ले गांव में आए हन। हो। अउ भाई घनश्याम, जानथस ये समाज रूपी गंगा आज काय कहत हे? कइसे? तोर मुख ला सुग्घर जोहत हे मोर भाई। ये मन मोर मुख ला जोहत हे? हाँ, आज ये सुग्घर तोर मुख ला जोहत हे। बाँचे खोंचे कुकरी साग अउ मछरी साग ला दिही कहिके। वइसने वाला तोर मुख ला जोहत हे नहीं केहों जी। हाँ? अइसने वाला नहीं कहत हों पागल। मैं कहत हों बने खवा हे ते एको कन बाँचे होही का? ए घनश्याम, वइसने वाला नहीं बोलत हे, समझ गे? कइसे? जइसे कि हमन दूनों भाई ये सुग्घर मंच में आए हन। हाँ। अउ मस्त मैं माता सरस्वती के स्तुति करेंव, त ते का करत रहेस? महूँ सरस्वती माँ का सुस्की करत रहेंव या। बड़ा सुस्की करइया, वइसने नहीं बोले। कइसे? स्तुति बोलथे पागल। का हे भैया, बिन हाड़ा के जीभ हे ना गा। अच्छा। एती ओती निकल जाथे। अइसे का? हो। भाई घनश्याम। ओए। जइसे मैं तो ये मंच में आए हँव, मस्त सरस्वती माता के ध्यान करेंव, भजन करेंव, स्तुति करेंव। हाँ। वइसने तोर मुख ले ये भजन सुने बर ना, ये समाज रूपी गंगा आज तोर मुख ला सुग्घर जोहत हे कथों मोर भाई। अइसे का? हाँ। महूँ ल सुनाए लगही भैया। तहूँ ला सुनाए लगही, एकरे सेती तोर मुख ला जोहत हे। ते सुन, पूछ ना भैया, काय बात ला सुनबे ते हा? अच्छा। रामायण के बात सुन ले, भागवत के बात सुन ले, गीता के बात सुन ले, जे करक बात अउ जे करक कांड अउ जे करक चौपाई ल पूछबे नहीं। हाँ। मैं खड़े खड़े इद्दे बता सकथों बिन देखे। बाप रे, बिना देखे खड़े खड़े। हाँ। मैं ये कहथों, अभी मैं बात कहत ते मोला सब ला उल्टा पुल्टा बताथे, रामायण के बात सुनहूँ तो कहीं मोला मार मत खवा दे का डर हे। लेकिन चतुर घलक लागथे, देखथों पूछ के। भाई घनश्याम, ओए। मोला ये बता, कइसे? ते रामायण में जाथस? त जी। त कते मंडली में जाथस जी? मैं ओनवा पीपर हट्ठा में जाथों। अच्छा, पीपर हट्ठा ओनवा में जाथस? देखत हस नहीं, मोर बिल्ला बड़े बड़े। अच्छा, बिल्ला लगे हे, त ते काय कथस रामायण में जी? मैं खुद टीका कथों। ए घनश्याम, पीपर हट्ठा ओनवा में टीका केहे बर युवराज साहू जाथे, समझ गे? हाँ? युवराज साहू जाथे टीका केहे बर। ओला अभी कोरोना हो गे हे, ओकर बल त मैं जाथों। वाह रे, सच्ची में तो मतलब तो रामायण के बात टीका केहे बर आथे। एक से एक बात आथे भैया। ले तो रामायण के बात सुना मोर भाई। रामायण के बात तो सुना तो आज। एक काम करबे भैया। कइसे? मैं जिसने कहूँ तिसने तोला करना हे। मतलब ते सुनाए बर, ते जिसने कबे तिसने मोला करे ल लागही। अउ मैं जिसने बोलहूँ तिसने तोला बोलना हे। ते जिसने बोलबे उसने मोला बोलना हे। हो। ले चल ठीक हे। ई शर्त में तोला सुना सकथों। अच्छा। एक काम कर आनंद भैया। कइसे? मस्त दूनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। वाह, ले, जोड़ डारेंव मोर भाई। जोड़ डारे। हव। अउ मस्त भगवान के ध्यान लगाना हे। ले। लगा डारे। वाह, आँखी ल मूंदे हँव, मतलब ध्यान करत हँव। सुन डारे। वाह, सुना ना ता। वाह, ते काबर भड़कथस भैया? वाह, ते हा मस्त दूनों हाथ ला जोड़ ले आनंद भैया। ले जोड़ डारेंव। अउ मस्त मस्त प्रभु के ध्यान लगा ले। ले। अउ मस्त एक ठन गोड़ ला उचा दे आनंद भैया। अइसे का? ले उचा डारेंव। उचा डारे। हव। अउ एक ठन अउ बाँचे हे, तहू ल उचा दे आनंद भैया। ए घनश्याम, ओए। मोला एक बात बता ते हर, कोन इंसान दूनों हाथ अउ दूनों गोड़ ला उचा के उसने खड़े होथे, वो तो पीठ के भार गिर जाही रे। मैं उचा दूं? अरे गिर जाही रे, कोई उचा नहीं सके, तैं भी नहीं सकस। मैं सकदार हूँ। अतका जिद मत मारे कर तैं हा। हैं? अतका जिद मत मारे कर तैं हा। नहीं सकस? मैं नहीं सकों ना, कोई संसार में कोनो नहीं सके। मैं दूनों गोड़ ला उचा दूं। बाप रे। वहू भी अब नहीं माढ़े। अइसे? दूनों हाथ ला उचा दूं, वहू भी अब नहीं माढ़े। अगर ये जादू ला देखना हे ना, हाँ? एक बार जोरदार सब झन ताली बजाओ। देख डारे हो? वाह। मस्त लागिस ना? तुमन ला फोकट में नहीं बजाना हे दई हो, मैं हा खेल देखाहूँ ना तब बजाना हे। आजकल फोकट में कहीं नहीं मिले हे। ले ते घाव जोरदार ताली बजाओ। अब ये मन जान डारिस हे, मन कोई नहीं बजाए। ये खेल ला मैं पहली बार अउ पहली मर्तबा ये मुड़ही पानी में दिखाने वाला हूँ। ये आले वाले बस के खेल के बात नहीं होय। अच्छा। ये खेल ला दिल में जिगर होना चाहिए। दिखाए बर। हाँ, ये आले माले खेल के बात नहीं होय। ये नजरबंदी खेल हे। अच्छा। ये खेल ला देखना हे, एक बार जोरदार ताली बजाओ। अभी नहीं बजाना हे, मैं जो खेल ला देखाहूँ ना लइका हो, एक बार जोरदार ताली बजाओ। दोनों गोड़ अउ दोनों हाथ ला मैं अधर टांगत हूँ। ले एक बार जोरदार ताली बजाओ। ये का जादू हे? ओए। ये जादू हे? हाँ? ये जादू हे? कदे कर मारी? ये पाछू ला कइसे रे? ये ये तिल थोरे के रे। सही बात हे। दोनों हाथ अउ गोड़ के बात हो रहिस हे, पाछू दाग के नहीं रहो। टूरा चालू हे रे। मैं हार गया हूँ भाई। हैं? ए दे। हार गेस ना? हैं? मनीराम ध्रुव अध्यक्ष के तरफ से 50 रुपया के पुरस्कार मिले हे। मनीराम भैया रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। भाई घनश्याम, ओए। सिरतोन में तो बहुत बुद्धिमान हस यार। हैं? आज तोर बुद्धि ला मैं मान गया हूँ कथू गा। मान गेस ना? हाँ। एक काम कर भैया। कइसे? मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। ले जोरदार। मस्त मैं तोला रामायण के भजन सुनात हों। हाँ। ले सुनबे? ले सुना। ले सुन। ला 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 ला। ला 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 ला। हो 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 हो। हो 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 हो। फेर रामायण के बात सुनात हस कि काय हे, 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 हे करत हस रे? आय? काय हे, हे, हे? देख भैया, कहीं भी गाना गाए से पहली ना, हाँ? अपन गला के स्वर ला धरे जाथे गा। ए घनश्याम। ओए। भाई, आज तक बड़े-बड़े कलाकार मन ला मैं गला के स्वर धरत देखे हूँ। आज यहाँ रामायण वाला आ रही, तहूँ मन ला उसने स्वर धरत देखे हूँ। अइसे करथे भाई, ये का हे, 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 अइसने में का स्वर धरा ही रे? रात दिन के नाचा नचाई में गला ह बइठ गे त एके घाव नइ खखारूं मैं। मतलब अइसने घलक स्वर धर के गला धरथे। एक घाव स्वर धरत भैया। अइसे? मस्त मैं तोला रामायण के भजन सुनात हों। अच्छा। ले सुनबे? ले सुना। ले सुन। मोला तोर बर लगे हे बानी राम, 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 मोला तोर बर लगे हे बानी राम। जान जाही तोला छोड़ों नहीं, जान जाही तोला छोड़ों नहीं, मोर जवानी हावय राम, मोर जवानी हावय राम। मोला तोर बर लगे हे बानी राम, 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 मोला तोर बर लगे हे बानी राम। पूरे का पाउडर ला चुपर के एकदम खदर्रा सा लागिस रे। हे घनश्याम, वो हे। ये कते करके रामायण के बात रे? हैं? अइसने रामायण कोन लिखे हे? हैं? अइसने रामायण कोन लिखे हे? एला नहीं जाना? हाँ। एला गोफेलाल गेंदले लिखे हे भैया। ए! मैं सुने हों रामायण ला तुलसीदास लिखे हे कहिके। ये कते कर गोफेलाल गेंदले लिख डारिस रे? हैं? कते कर गोफेलाल गेंदले लिख डारिस? एला तुलसीदास लिखे हे भैया। भाई घनश्याम, हैं? अइसने रामायण मोला ये बता, हाँ। कतेका दोहा, कतेका चौपाई, कतेका छंद, कतेका सुरसा में लिखा हे रे? हैं? अइसने वाला रामायण कोनो छंद दोहा में नहीं लिखा हे। ये कते करके बात हे, तेला जानथस नन भैया? कते करके जी? हैं? कते करके? तेला नहीं जाने से कते करके बात हे कते करके कथों गा? ये अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड? अरण्य कांड। अच्छा, अरण्य मतलब? अरण्य मतलब जंगल। वाह। अउ जंगल मतलब भाई? जंगल मतलब भूतका। अब वो भूतका में कुछ भी हो सकथे, कोई गारंटी नहीं है। ए! अच्छा, अरण्य मतलब जंगल, जंगल यानी भूतका। अउ कांड मतलब का होथे भाई? कांड मतलब? हाँ। एक दिन तोला बेसरम जू में मरत ले मार पड़ रही हो। काकर कुकरी ल चोरा के खावत रहे हो? हे घनश्याम! ओए। अरे सीधा सीधा बोल, घटना कहिके। उही ला कथे कांड। मतलब घटना ला? कांड मतलब घटना। अच्छा। ये वो समय के बात है भैया। कते समय के? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला। अच्छा। मरत ले 14 साल के बनवास हो गइसे। मरत ले? हाँ, अरे आगे न आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे न आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। मांझ मझोलन सिया जानकी, ए भैया, मांझ मझोलन सिया जानकी, चित्रकोट पर जाई। वाह! येला मैं रामायण सुनाते धक। ए, घनश्याम! ये का धक चुने रे? राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास हो गे रहा है भाई। अच्छा। बेचारा मन लिड़िंग, लिड़िंग, लुड़दुंग, लुड़दुंग जंगल में किंजरत रहे मोर भाई। अइसे? वाह। येला का हो गे रे? अभी बने कथा बतात रहिसे, हैं करत हे। बाबू दशरथ। वाह। हमला जंगल मंगल में काबर भेजे? वाह। ए भाई घनश्याम, कथा बतात बतात नी रो भाई, सबके ध्यान फेर तोर डहा जाही रे। नी रो, मत रो मोर भाई। गऊ में नी रो। देवा फेस फेस करत हे, गऊ में नी रो कथे। मैं काबर रोहूं यार, ओमन ला 14 साल के बनवास हो गे रहा है बेचारा मन ला। बेचारा मन लुड़दुंग, लुड़दुंग, लिड़िंग, लिड़िंग। बेचारा एसी के रहइया मन जंगल जंगल पेसी रेंगत रहे। अइसे? अउ वही समय के बात है आनंद भैया। कइसे ते में कइसे? सुपनखा रावण के बहिनी, ओहो। दुष्ट हृदय दारुण जस अहनी। अच्छा। पंचवटी सो गई एक बारा। ओहो। अउ देख बिगल भय जुगल कुमारा। अच्छा। वो रावण के बहिनी सुपनखा। वो रावण के बहिनी सुपनखा। कइसे? जेकर रेंगे ले देवता मन मुसवा बिला म खुसर जाथे। अतका पावर। वो रावण के बहिनी सुपनखा। अच्छा। जेकर रेंगे ले पेट के लइका भसक जाथे। बाप रे। पंचवटी में आइस। अच्छा। अउ वो दुनों झन गुड्डू मन ला देखे। अच्छा। एदे मन हे सेटिंग करे के लइक। ए! ये कते कर रामायण में सेटिंग आगे रे? कते रामायण में सेटिंग आहे? कोन जनी दादा, वो दारी सेटिंग का है चाहे फिटिंग का है, मैं नहीं जानो। वाह। राम लक्ष्मण ला देखिस भैया। हाँ? वो राम लक्ष्मण ला देखिस, ओकर जी थर्रा गे भैया। सुपनखा के? ओकर मन में काम वासना पैदा हो गे। सुपनखा के? काबर लंका में उसने हैंडसम हैंडसम लइका नहीं देखे रहा है। अच्छा। लंका में सब राक्षस मन अला ला ला पला ला ला मन भरे रहा है। कैसे? राम लक्ष्मण ला देखिस, ओकर जी कल्ला गे भैया। अच्छा। हाँ, वो तो राक्षसीन तो है, सुपनखा। हाँ। अलकरहा भूतही।